आ गेलियो मैथिली ठाकुर के देखे ले ककोलत महोत्सव में। हमरे छोटकी बहन ये ऐतिहासिक कार्यक्रम के मंच संचालन कर रहे हल। आगाज करते हैं तो इस दूसरे दिन की महफिल के लिए एक के आगाज के लिए एक जोरदार तालियां हो जाए। डीएम साहब भी देखो सूट बूट में पहुंच गलखी अपन दल बल के साथ हरिश्चंद्र स्टेडियम यानी कार्यक्रम स्थल पर। भीड़ भाड़ मत पूछो। देखो हमार भगना नटखट भगना के एकरे मम्मी ककोलत महोत्सव के जो संचालन कर रहे। देखो पुष्पा देवी जिला परिषद अध्यक्षा सब विराजमान हखी। आ गलखी मैथिली ठाकुर, देखो सुनहरा कलर एकदम गोल्डन कलर के साड़ी में स्टेज पर विराजमान हो गलखी। जोरदार ताली से इनकर स्वागत होले। अब देखो अनिल सिंह विधायक, हिसुआ के पूर्व विधायक हकी, गोविंदपुर के विधायक मोहम्मद कामरान जी आ गलखी। भीड़ मत पूछो, पूरा हरिश्चंद्र स्टेडियम में जितना पंडलवा जे हले ने पूरा एकदम खचाखच भरल, एकदम गरगद्दा मचल हले भीड़ के। कल्पना नहीं कर सकोल हो कि इतना पहली बार मैथिली ठाकुर एलखी है। और डीएम साहब के देखो कैसे झूम रहा है मैथिली ठाकुर के गीत पर। विश्वास नहीं करबो, इनका से ज्यादा तो कोई एंजॉय कैलके नहीं। अब मैथिली ठाकुर के गीत भी सुन ले हो।